जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। आई भैया, एगो भोजपुरी कविता से सेवा बा। का नइखे अपना यूपी बिहार में, का नइखे अपना यूपी बिहार में। कविता के शीर्षक बा, आई रोड चमचमात बा। रोड चमचमात बा, झोपड़ी जगमगात बा। कम रेट के बिजली से, कम रेट के बिजली पर खेतो चकचकात बा। देखत हक हम लोग सिंचाई खातिर जौन पोल लागल बा तहना पर बिजली बल्ब लटक रहेला। कितना सुंदर रात के बोरेला त लागेला। कवि के भाव बा कि रोड चमचमात बा, रोड चमचमात बा, झोपड़ी जगमगात बा। कम रेट के बिजली से खेतो चकचकात बा। पैदावार के बेचला पर ए घड़ी टटके मिलत दाम बा। बिचौली लाचार बा, किसान खुशहाल बा। अरे का नइखे यूपी में, का नइखे अपना यूपी में, जब सन्यासी के सरकार बा। दूसरा पंक्ति से सेवा बा कि अपराधियों के महाकाल बा। अपराधी लोग तो सरकार में खैर नइखे। अपराधियों के महाकाल बा। अब बुलडोजर भी तैयार बा। दंगाइयों के संपत्ति से भरपाई करावल जात बा। देखे नी लोग दंगाई लो बस जला देला, सरकारी आवास जला देला, ऑफिस जला देला। अब वही लोग के संपत्ति के कुर्की करके ओकरा के भरपाई होता। आई कवि के भाव बा कि अपराधियों के महाकाल बा, बुलडोजर भी तैयार बा। दंगाइयों के संपत्ति से भरपाई करावल जात बा। रात बिरात चलला पर ना जी घबराता, कोनो डर नहीं खे। रातों बिरात चलला पर ना जीव घबरात बा। छेड़खानी करे वाला काहे बिल में लुकात बा। का नइखे यूपी में, अरे का नइखे अपना यूपी में, जब टाइट सरकार बा। बुजुर्ग गार्जियन के विशेष ध्यान रखल जात बा। बुजुर्ग गार्जियन के विशेष ध्यान रखल जात बा। पेंशन के राशि बढ़ के डायरेक्ट खाता में आ जात बा। देखत रहनु पहले पेंशन उठावे में कैसे 4 महीना के पेंशन 1 महीना के मिली या कितना बड़ा बड़ा लाइन लगी। कवि के भाव बा कि बुजुर्ग गार्जियन के विशेष ध्यान रखल जात बा। पेंशन के पैसा बढ़ के डायरेक्ट खाता में आ जात बा। घर शौचालय गैस कनेक्शन, घर शौचालय गैस कनेक्शन सब फ्री में दियात बा। उटपटांग रिवाज सब खत्म कइल जात बा। जितना उटपटांग रिवाज रहे कुरीति ओकरा के सबके खत्म कइल जात बा। 3 तलाक जैसन कुप्रथा, 3 तलाक कुप्रथा अब इतिहास में भेटात बा। का नइखे यूपी बिहार में, अरे का नइखे अपना यूपी बिहार में, जब प्रगतिशील सरकार बा। नहीं, चौथा पंक्ति बा, अर्थव्यवस्था में उछाल बा। अर्थव्यवस्था में भारी उछाल बा। अर्थव्यवस्था में उछाल बा। मंदी के ना प्रभाव बा। पूरा विश्व मंदी के दौर से गुजरता तवना घर भी अपना देश के अर्थव्यवस्था उछाल में बा। कवि के भाव बा कि अर्थव्यवस्था में उछाल बा, मंदी के ना प्रभाव बा। कल कारखाना रेल जहाज चलत दिन रात बा। विकास बेमिसाल बा। विकास बेमिसाल बा। सरकारी योजना के भरमार बा। बेरोजगारी हटावे के प्रयासरत सरकार बा। नया नया रोजगार के सृजन कइल जाता। नया नया कल कारखाना अपना देश में आवता, लगावल जाता। इससे बेरोजगारी दूर होखो। वह कवि के भाव बा कि विकास बेमिसाल बा। देखत रहिनु पहले 1 किलोमीटर रोड बने में कितना समय लागत रहे।
आज रोड ओवर ब्रिज फटाफट बन जाता। कवि के भाव बा कि विकास बेमिसाल बा, सरकारी योजना के भरमार बा, बेरोजगारी हटावे के प्रयासरत सरकार बा। अरे का नइखे अपना यूपी बिहार में, का नइखे अपना यूपी बिहार में, जब सबकर विश्वास बा। आई पांचवा अंतिम पंक्ति बा, विश्वनाथ बाबा के आशीर्वाद बा। काशी विश्वनाथ बाबा के आशीर्वाद बा। अयोध्या चमचमात बा। मथुरा के साथे साथे सोमनाथ के आस बा। अरे का नइखे यूपी बिहार में, का नइखे यूपी बिहार में, जब डबल इंजन के सरकार बा। का नइखे यूपी बिहार में, जब डबल इंजन के सरकार बा। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय।